क्या नाम है आपका? DJ अरुण सोनाई। यारबा मिल गइल बहुत छिनार ए सखी। यारबा मिल गइल बहुत छिनार ए सखी। रहरी में खोले हमर सलवार ए सखी। रहरी में खोले हमर सलवार ए सखी। सलवार ए सखी, सलवार ए सखी, सलवार ए सखी। यारबा मिल गइल बहुत छिनार ए सखी। यारबा मिल गइल बहुत छिनार ए सखी। रहरी में खोले हमर सलवार ए सखी। अभी आप सुन रहे हैं जय श्री कैसेट कंपनी की प्रस्तुति। DJ अरुण सोनाई। पापा से डर एकरा नइखे कुआना। घरबा में घुस जाले करेले बिछौना। पापा से डर एकरा नइखे कुआना। घरबा में घुस जाले करेले बिछौना। सखी रे समान ओकर हबे बारा टनगर। यारबा के मतलब का देवेला दर्द बनल बाटे। बनल बाटे हमर जोगार ए सखी। बनल बाटे हमर जोगार ए सखी। रहरी में खोले हमर सलवार ए सखी। रहरी में खोले हमर सलवार ए सखी। DJ अरुण सोनाई। जो बना जतन के रखनी कुमार में। हमरो जवानी पूछता नइखे संहार में। जो बना जतन के रखनी कुमार में। हमरो जवानी पूछता नइखे संहार में। सखी रे पलंगिया पर सुतला पसर के। हमरो जवानी भैले घर के न घाट के। फुट फुट के अब त रोवत जोगार ए सखी। फुट फुट के अब त रोवत जोगार ए सखी। रहरी में खोले हमर सलवार ए सखी। रहरी में खोले हमर सलवार ए सखी। अभी आप सुन रहे हैं जय श्री कैसेट कंपनी की प्रस्तुति। राइटर नगेंद्र शर्मा भैले पानी पानी।
अजित शर्मा रोजे चखे जवानी।